दोस्तों, नमस्ते, जय माता दी। अपने चैनल सोनम व्लॉग और नेहा व्लॉग दोनों पे आप लोग का स्वागत करती हूँ। छोटा सा बहुत ही प्यारा चुटकुला कहारवा नाच गीत लेके आई हूँ। आप लोग सुनिएगा, फुल वॉच करिएगा, कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा कि हमारा गीत कैसा लगा। चलिए मैं सुनाती हूँ, आप लोग सुनिए। लड़ी गई नजरिया दरोगवा से, लड़ी गई नजरिया दरोगवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। लड़ी गई नजरिया दरोगवा से, लड़ी गई नजरिया दरोगवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। ससुर सुनी पई है, सास सुनी पई है, ससुर सुनी पई है, सास सुनी पई है, ससुर सुनी पई है, हमके निकाल दिए घरवा से, अरे हमका निकाल दिए घरवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। लड़ी गई नजरिया दरोगवा से, लड़ी गई नजरिया दरोगवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। जेठ सुनी पई है, जेठानी सुनी पई है, जेठ सुनी पई है, जेठानी सुनी पई है, हमके निकाल दिए घरवा से, अरे हमका निकाल दिए घरवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। लड़ी गई नजरिया दरोगवा से, लड़ी गई नजरिया दरोगवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। देवर सुनी पई है, देवरानी सुनी पई है, देवर सुनी पई है, देवरानी सुनी पई है, हमके निकाल दिए घरवा से, अरे हमका निकाल दिए घरवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। लड़ी गई नजरिया दरोगवा से, लड़ी गई नजरिया दरोगवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। नंद सुनी पई है, नंदोई सुनी पई है, नंद सुनी पई है, नंदोई सुनी पई है, हमके न घुसई दिए घरवा में, अरे हमके न घुसई दिए घरवा में, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से। लड़ी गई नजरिया दरोगवा से, लड़ी गई नजरिया दरोगवा से, भौजी कैसे बताई सजनवा से, भौजी कैसे बताई सजनवा से।